जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं योगेश्वरी उर्वशा अपन चैनल में आप मन के स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। त आप मन सब कैसे हो? मैं आशा करत हूँ कि आप मन सब स्वस्थ, मस्त, अच्छा हो संगवारी हो। बोल तो, जय जोहार बोल। जय जोहार। बता दो। नानी गाँव जाना। हाँ, कहाँ जात हन हमन? नानी के घर। चलो, चल, जात हन ना हमन? तो चलो संगवारी हो, लास्ट तक बने रहो व्लॉग। और प्यास लग रहा है। आगे में कहाँ कहाँ जात हन, आप मन को पता चल जाही। तो चलो, चलथन। और कुछ बोल दे तो, ले जय जोहार बोल दे जोर से। जय जोहार, जय छत्तीसगढ़। माँ के घर जाबे ना संगवारी हो, तो खुशी के ठिकाना नइ रहय। हमन भी जात रहेन खुशी खुशी, पर अचानक ही एक्सीडेंट होने के संभावना हो गिस हे संगवारी हो। देखो, बहुत बड़े दुर्घटना, ऐसे काकरो साथ मत हो संगवारी हो। हमर जो बालोद के रोड हे, वो ह अभी बनत हावे, तो बनत हे, ओकर कारण का हे, गाड़ी वाले मन ल भी आ जाए बर थोड़ा सा परेशानी होवत हे। तो चलो चलथन। कति डहन जात हन ते रस्ता हमन ला पता हे, त हमन ह नइ भटके। हमन बहुत ज्यादा खुश हन संगवारी हो, अउ खासकर लइका मन सबसे ज्यादा खुश हेवे, काबर कि नानी घर जाए के खुशी लइका मन ला सबसे ज्यादा रथे। तो हमन पियत हन ठंडा अउ पियत हन लालच दिखा दिखा के। गर्मी में ठंडा नहीं पीबे तो हो नहीं सके, हैं। मिलो मोर माँ से, ये हरे मोर माँ, जेकर कितना भी तारीफ करहूँ कमेच हे। ये मोर दाई हरे संगवारी हो, आप मन से कुछ बोलना चाहत हे। कैसे कहूँ? जय जोहार। जय जोहार। ये मंदिर म पूरा परिवार घूमे ला गे रहेन। अउ ये मंदिर ह मोर मइके ले पास हे संगवारी हो। एक साल बाद बेटी के फरमाइश, त माँ का बनावत हे स्पेशल अनारसा, वो भी मोर पसंद के अनारसा बनत हे। छत्तीसगढ़ के प्रसिद्ध अरसा रोटी ला तो सब जानथे, पर अनारसा ला कोन कोन जानथे, तो कमेंट में जरूर बताओ। तो मोर वीडियो यहीं तक हेवे। आप मन ला मोर वीडियो पसंद आही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो। तो धन्यवाद। जय जोहार संगवारी हो।